सर, सबले पहली आप मन ला बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं। ये फिल्म में जैसे कि हम देखे ना, अभी पब्लिक मन खूब आप मन के जो डायलॉग है, आप मन के कॉमेडी है, ओमा खूब रिस्पॉन्स देवत है और बिकट सीटी ताली बजावत है। का कहना चाहत हो, बिकट दिन बाद इसमें छत्तीसगढ़ी फिल्म दर्शक मन ला देखे बर मिले? सबसे पहली तो सीजी नरेश के जम्मो दर्शक मन ला क्रांति दीक्षित के जय जोहार। पहली बार, अब तक मैं हर पिक्चर में विलेन, विलेन, विलेन करते आए हूँ। जी। लेकिन पहली पिक्चर है जेमे कॉमेडी करत हूँ। और वैसे तो पब्लिक मोला अभी चीनत नहीं है, लेकिन वो अनुज भैया के जो फ्रेंड के रोल है, ओला करत हूँ। और पहली बार कॉमेडी करके बहुत मज़ा आत है। डायलॉग मन अच्छा लगत है, ट्रेलर में भी बहुत चलिस डायलॉग मन। और पब्लिक रील्स भी बनात है। हाँ, रील्स, डायलॉग के रील्स बहुत बनत है, तो पब्लिक पसंद करत है, अच्छा लगत है। काबर कि आप अगर अपन लीक से हट के काम करो, पब्लिक ओला पसंद करे, तो एकर से बड़ा बात नहीं होए। सर, तो जैसे कि आपने बताया कि पहले विलन के किरदार में ज़्यादा करके रहे हो, तो ये जब फिल्म करत रहे तो आप मन कैसे चुनौती से सामना करे जब आप मोर से ज़्यादा चुनौती तो डायरेक्टर के रहिस। मैं तो फिर भी एक आर्टिस्ट हूँ, ओमन भरोसा दिखाइस मोर ऊपर कि हाँ, ये कॉमेडी भी कर ली। हाँ, विलेन है तो कॉमेडी भी कर ली। और फिल्म में बहुत लंबा रोल है, मतलब पहली सीन से लेकर आखिरी सीन तक लंबा रोल है और बहुत बड़ा चैलेंज रहिस मोर बर। कॉमेडी करना, कॉमेडी बहुत कठिन काम होथे, काबर कि ओमा टाइमिंग होथे। तो कोशिश करे हूँ, अब पब्लिक अगर फिल्म ला पसंद करिस तो काम सफल हो जाही। ठीक है। दर्शक मन से का अपील करना चाहत हो? दर्शक मन से बोलत हूँ कि बहुत लंबा समय के बाद एक बहुत सुघर फिल्म आए है, बहुत शानदार फिल्म आए है, जेकर म्यूजिक ऑलरेडी सोशल मीडिया में बहुत हिट हो गए है। घेरी बेरी हिट है, फूलहासन गाना बहुत हिट हो गए है और हाँ, पिया पिया हिट हो गए है। और फिल्म भी बहुत शानदार फिल्म है। मैं तो देख डारे हूँ, काली प्रीमियर रहिस तो मैं देख डारे हूँ फिल्म ला, तो बहुत शानदार फिल्म है। और आपो मन से निवेदन है कि जरूर आओ, अपन परिवार ला लाओ, काबर कि ये परिवार के साथ बैठ के एंजॉय करे के फिल्म है। तो सबसे अपील है कि जरूर आओ और फिल्म ला मया दुलार दो। जय जोहार। अभी और कौन डायलॉग कौन सा सुनाओ? हाँ भाई, दारू के साथ ना मुठिया के अब्बड़ मजा आथे। क्या बात है सर। मोर तो बहुत सारे पिक्चर आने वाला है। अभी आही, एकर बाद आही 22 तारीख के इश्क मा रिस्क है, मन कुरैशी यानी कृति चौहान के साथ, ओमा विलेन हूँ मैं। ओकर बाद आही चल हट कोनो देख ली सतीश जैन के, ओमा रिपोर्टर हूँ मैं। ओकर बाद आही कुरुक्षेत्र, ओमा विलेन हूँ मैं। ओकर बाद भाई बारात लेके आजा, ओमा विलेन हूँ मैं। तो अभी लगातार 5-6 महीना मोला देखो तुमन। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद भाई, धन्यवाद। बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं आप मन ला। धन्यवाद। बहुत सुंदर फिल्म आए है, का कहना चाहते हो दर्शक मन से, का अपील करना चाहते हो ये फिल्म में? दर्शक मन ला बोलना चाहूँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और हमार फिल्म लगे है मार डारे मया, एला जरूर देखे बर आओ। बहुत अच्छा फिल्म बने है, आप मन ला बहुत मजा आही, ये गारंटी लेथों मैं। हाँ, एक बार ये फिल्म देखो और ओकर बाद चार बार खुद आओ आप। हमन देखेन सोशल मीडिया में आप मन ये फिल्म बर प्रचार भी आप मन खुदे करत रहे, पोस्टर लगात रहे हो, तो अतेक जुनून ये फिल्म बर आप मन हा दिखाए हो, एज ए कैमरामैन होके आप मन अपन फिल्म बर अतेक मेहनत करत हो, का कहना चाहते हो एकर बर? ये फिल्म, का संदेश देना चाहते हो? ये फिल्म एक्चुअली जब शुरू करे मैं, हाँ, जब स्टोरी लिखना एकर शुरू करे, तो मनीष भैया ला पहले मनाना पड़िस, फिर अनुज भैया मानिस, फिर गजेंद्र जी मानिस, और फिर ओकर बाद ये फिल्म के निर्माण शुरू होइस। तो मोर दिल से बहुत जुड़े हुए फिल्म है, एकर सेती मैं ये फिल्म में सब काम करे बर तैयार हूँ। जी। अच्छा, अभी हाल ही में आप ला बेस्ट कैमरामैन के अवार्ड मिले है, का कहना चाहते हो? जिन मन नवा युवा मन कैमरामैन बनना चाहते हैं, तो का कुछ ओला तैयारी करना चाहिए और का कुछ तैयारी के साथ में फिल्म लाइन में आना चाहिए? जो कैमरामैन बनना चाहत है, वो मन मेहनत करे बहुत अच्छा से, जतेक मेहनत करही, वतेक ओकर फल मिलही। और अवार्ड के बात है तो हो सकथे पसंद आए हो अवार्ड। बिल्कुल, आप मन के काबिले तारीफ काम दिखत है। ये फिल्म अभी दर्शक मन खूब पसंद करत है, मतलब मजा आथे तभी ताली और सीटी बजावत है। तो पब्लिक ला धन्यवाद कहना चाहूँगा और लास्ट बार यही बोलना चाहूँगा कि ये फिल्म को ज़रूर देखें, बहुत इंजॉय करें, बहुत अच्छा फिल्म है। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। मार डारे मया मा।